नमस्कार, मेरे प्यारे देशवासियो। अज्ज में अपनी गल्ल दी शुरुआत इक वाक्य, इक वेद वाक्य दे कन्नै करना चाह्न्नां। "कृतं मे दक्षिणे हस्ते ज्यो मे सव्य आहितः।" इस गल्लै गी भारत दे सरबंधै च दिखचै तां बड़ा सिद्धा-सादा मतलब इ'यै ऐ जे साढ़े मुल्ख ने इक बक्खी जिम्मेदारी दी पालमा कीती तां दूई बक्खी उसी बड्डी कामयाबी बी थ्होई। कल 21 अक्तूबर गी भारत ने 1 बिलियन, 100 करोड़ वैक्सीन डोज दा कठन पर गैर मामूली लक्ष्य हासल कीता ऐ। इस उपलब्धि दे पिच्छें 130 करोड़ देशवासियें दी कर्तव्य शक्ति लग्गी ऐ। इस करियै एह् कामयाबी भारत दी कामयाबी ऐ, हर देशवासी दी कामयाबी ऐ। में एह्दे लेई सभनें देशवासियें गी दिलै थमां बधाई दिन्ना। साथियो, 100 करोड़ वैक्सीन डोज, एह् छड़ा इक आंकड़ा नेईं ऐ, एह् मुल्ख दी समर्थ गी दर्शाने आह्ला ऐ। इतिहास दे नमें ध्याऽ दी रचना ऐ। एह् उस नमें भारत दी तस्वीर ऐ जेह्ड़ा कठन लक्ष्य निर्धारत करियै उ'नेंगी हासल करना जानदा ऐ। एह् उस नमें भारत दी तस्वीर ऐ जेह्ड़ा अपने ध्येइये गी सिद्ध करने आस्तै मेहनत दी पराकाष्ठा करदा ऐ। साथियो, अज्ज केईं लोक भारत दे वैक्सीनेशन प्रोग्राम दी तुलना दुनिया दे दूए मुल्खें कन्नै करा करदे न। भारत ने जिस तेजी कन्नै 100 करोड़ दा, 1 बिलियन दा आंकड़ा पार कीता ऐ, ओह्दी सराहना बी होआ करदी ऐ। पर इस विश्लेषण च इक गल्ल अक्सर छुड़की जंदी ऐ जे असें एह् शुरुआत कुत्थुआं कीती ऐ। दुनिया दे दूए बड्डे मुल्खें आस्तै वैक्सीन पर शोध करना, वैक्सीन तुप्पना, एह्दे च द्हाकें थमां उं'दी म्हारत ऐ, एक्सपर्टीज ऐ। भारत ज्यादातर इ'नें मुल्खें दी बनाई वैक्सीनें पर गै निर्भर रौंह्दा हा। अस बाह्रै थमां नुआंदे हे। इस्सै वजह करी जिसलै 100 ब'रें दी सभनें शा बड्डी महामारी आई, तां भारत उप्पर सोआल उट्ठन लगी पे। क्या भारत इस वैश्विक महामारी कन्नै लड़ी सकोग? भारत दूए मुल्खें थमां इन्नी वैक्सीन खरीदने दा पैसा कुत्थुआं आह्नग? भारत गी वैक्सीन कुसलै मिलग? भारत दे लोकें गी वैक्सीन मिलग बी जां नेईं? क्या भारत इ'नें लोकें गी टीका लाई पाग जे महामारी गी फैलने थमां रोकी सकै? भांत-भांत दे सोआल हे, पर अज्ज एह् 100 करोड़ वैक्सीन डोज हर सोआल दा जवाब देआ करदे न। भारत ने अपने बसनीकें गी 100 करोड़ वैक्सीन डोज लाइयां न, ते ओह् बी मुफ्त, बगैर पैसे लेते। साथियो, 100 करोड़ वैक्सीन डोज दा इक असर एह् बी होग जे दुनिया हून भारत गी कोरोना थमां मता सुरक्षित मन्नोग। इक फार्मा हब दे रूप च भारत गी दुनिया च जेह्ड़ी स्वीकृति मिली दी ऐ, उसी होर मजबूती मिलोग। पर दुनिया अज्ज भारत दी इस ताकत गी दिक्खा करदी ऐ, मसूस करा करदी ऐ। साथियो, भारत दा वैक्सीनेशन अभियान सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास दी सभनें शा जीवंत मिसाल ऐ। कोरोना महामारी दी शुरुआत च एह् बी शैंका जाहर कीतियां जा करदियां हियां जे भारत जनेह् लोकतंत्र च इस महामारी कन्नै लड़ना बड़ा मुश्कल होग। भारत आस्तै, भारत दे लोकें आस्तै एह् बी आखेआ जा करदा हा जे इन्ना सबर, इन्ना अनुशासन इत्थै कि'यां चलोग? पर साढ़े आस्तै लोकतंत्र दा मतलब ऐ सबका साथ, सभनें गी कन्नै लेइयै देसै ने सबको वैक्सीन, मुफ्त वैक्सीन दा अभियान शुरू कीता। गरीब, अमीर, ग्रां, शैह्र, दूर दरेड़े इलाके, देसै दा इक गै मंत्र रेहा जे जेकर बमारी फर्को-फर्की नेईं करदी, तां वैक्सीन च बी फर्को-फर्की नेईं होई सकदी। इस करियै एह् यकीनी बनाया गेआ जे वैक्सीनेशन अभियान पर वीआईपी कल्चर हावी नेईं होए। कोई किन्ने गै बड्डे औह्दे उप्पर की नेईं रेह्दा होए, किन्ना गै अमीर की नेईं रेह्दा होए, उसी वैक्सीन आम बसनीकें आह्ला लेखा गै मिलोग। साथियो, साढ़े देसै लेई एह् बी आखेआ जा करदा हा जे इत्थै मते सारे लोक टीका लगवान गै नेईं औङन। दुनिया दे केईं बड्डे विकसित मुल्खें च अज्ज बी वैक्सीन हेजिटेंसी इक बड्डी चुनौती बनी दी ऐ, पर भारत दे लोकें 100 करोड़ वैक्सीन डोज लेइयै ऐसे लोकें गी निरुत्तर करी दित्ता ऐ। साथियो, कुसै अभियान च जिसलै सभनें दा प्रयास जुड़ी जंदा ऐ, तां नतीजे अद्भुत गै होंदे न। असें महामारी दे खलाफ देसै दी लड़ाई च जन भागीदारी गी अपनी पैह्ली ताकत बनाया, फर्स्ट लाइन ऑफ डिफेंस बनाया। देसै ने अपनी इकजुटता गी ऊर्जा देने आस्तै ताड़ी, थाली बजाई, दीए बाले। उसलै किश लोकें आखेआ हा जे क्या एह्दे कन्नै बमारी नस्सी जाग? पर असें सभनें गी ओह्दे च देसै दा एका लब्भा, सामूहिक शक्ति दा जागरण लब्भा। इसदे ताकत ने कोविड वैक्सीनेशन च अज्ज देसै गी इन्ने घट्ट समें अंदर 100 करोड़ तगर पुजाया ऐ। किन्ने गै बारी साढ़े मुल्खै ने इक दिनै च 1 करोड़ टीकाकरण दा आंकड़ा पार कीता ऐ। एह् बड़ी बड्डी समर्थ ऐ, प्रबंध कौशल ऐ, टैक्नोलाजी दा बेहतरीन इस्तेमाल ऐ, जेह्ड़ी अज्ज बड्डे-बड्डे मुल्खें कश नेईं ऐ। साथियो, भारत दा पूरा वैक्सीनेशन प्रोग्राम विज्ञान दी कुक्ख च जन्मेआ ऐ, वैज्ञानिक आधारें पर पनपेआ ऐ ते वैज्ञानिक तरीकें कन्नै चारें दिशाएं च पुज्जेआ ऐ। साढ़े सभनें आस्तै गर्व करने दी गल्ल ऐ जे भारत दा पूरा vaccination programme science born, science driven ते साइंस बेस्ड रेहा ऐ। वैक्सीन बनने थमां पैह्ले ते वैक्सीन लग्गने तकर इस पूरे अभियान च हर जगह साइंस ते साइंसी नजरिया शामिल रेहा ऐ। साढ़े सामने चुनौती मैन्युफैक्चरिंग गी लेइयै बी ऐ ही, उत्पादन गी बधाने दी बी ऐ ही। इन्ना बड्डा मुल्ख, इन्नी बड्डी आबादी, ओह्दे परैंत बक्ख-बक्ख राज्यें च, दूर दरेडे इलाकें च बेल्ले सिर वैक्सीन पुजाना, एह् बी कुसै भागीरथ कम्म कोला घट्ट नेईं हा। पर वैज्ञानिक तौर तरीकें दे नमें-नमें इनोवेशन कन्नै देसै ने इ'नें चुनौतियें दे हल तुप्पे। गैर मामूली रफ्तार कन्नै संसाधनें गी बधाया गेआ। केह्ड़े राज्य गी किन्नी वैक्सीन कुसलै मिलनी चाहिदी, केह्ड़े इलाके च किन्नी वैक्सीन पुज्जनी चाहिदी, एह्दे आस्तै बी वैज्ञानिक फार्मूले दे तैह्त कम्म होआ। साढ़े देसै ने कोविन प्लेटफार्म दी जेह्ड़ी व्यवस्था बनाई ऐ, ओह् बी दुनिया च आकर्षण दा केंद्र ऐ। भारत च बने कोविन प्लेटफार्म ने ना छड़ा आम लोकें गी सहूलियत दित्ती, सगुआं साढ़े मैडिकल अमले दे कम्मै गी बी सौखा बनाया। साथियो, अज्ज चबक्खै इक विश्वास ऐ, उत्साह ऐ, उमंग ऐ। समाज थमां लेइयै अर्थव्यवस्था, हर तबके पर दिखचै, आशावाद, आशावाद, आशावाद गै नजरी औंदा ऐ। मारी ते देश-विदेश दियां नेकां एजेंसियां भारत दी अर्थव्यवस्था गी लेइयै बड़ी सकारात्मक न। अज्ज भारती कंपनियें च ना छड़ी रिकार्ड रास पूंजी आवै करदी ऐ, सगुआं नौजवानें आस्तै रोजगार दे नमें मौके बी बनै करदे न। स्टार्टअप्स च रिकार्ड रास पूंजी दे कन्नै गै रिकार्ड स्टार्टअप्स यूनिकॉर्न बनै करदे न। हाउसिंग सैक्टर च बी नमीं ऊर्जा नजरी आवै करदी ऐ। पिछले म्हीने दौरान कीते गेदे केईं सारे सुधार, केईं सारी पैह्लकदमियां, गति शक्ति थमां लेइयै नमीं ड्रोन पालिसी तगर, भारत दी अर्थव्यवस्था गी होर तेजी कन्नै अग्गें बधाने च बड्डी भूमिका नभाङन। कोरोना दे समें दौरान राई-बाई खेतर ने साढ़ी अर्थव्यवस्था गी मजबूती कन्नै सांभियै रक्खेआ। अज्ज रिकार्ड स्तर उप्पर अन्न दाने दी सरकारी खरीद होआ करदी ऐ। करसानें दे बैंक खातें च सिद्धे पैसा जा करदा ऐ। वैक्सीन दे बधदे कवरेज दे कन्नै-कन्नै आर्थिक, समाजिक गतिविधियां होन, खेढ जगत होए, सैलसफा होए, मनोरंजन होए, सभनें बक्खी सकारात्मक गतिविधियां तेज होआ करदियां न। औने आह्ला ध्यारें दा मौसम इसी होर गति देग, होर शक्ति देग। साथियो, इक जमाना हा जिसलै मेड इन एह्कड़ी कंट्री, मेड इन ओह्कड़ी कंट्री दा बड़ा क्रेज होंदा हा, पर अज्ज हर देशवासी एह् साम-धाम अनुभव करा करदा ऐ जे मेड इन इंडिया दी ताकत बड़ी बड्डी ऐ। ते इस करियै अज्ज में तुसें गी फ्ही एह् आखङ जे असेंगी हर निक्की थमां निक्की चीज जेह्ड़ी मेड इन इंडिया होऐ, जिसी बनाने च कुसै भारतवासी दा परसीना बगे दा होऐ, उसी खरीदने पर जोर देना चाहिदा। ते एह् सभनें दे प्रयास कन्नै गै मुमकन होग। जि'यां स्वच्छ भारत अभियान इक जन आंदोलन ऐ, उ'यां गै भारत च बनी दी चीज खरीदना, भारतीयें पासेआ बनाई गेदी चीज खरीदना, वोकल फॉर लोकल होना, एह् असेंगी व्यवहार च आह्नना गै होग। ते मिगी विश्वास ऐ, सभनें दे प्रयास कन्नै अस एह् बी करियै रौह्गे। तुस चेता करो, पिछली देआली हर कुसै दे दिलो-दिमाग च इक तनाव हा, पर इस देआली 100 करोड़ वैक्सीन डोज दे कारण इक विश्वास दी भावना ऐ। जेकर मेरे देसै दी वैक्सीन मिगी सुरक्षा देई सकदी ऐ, तां मेरे देसै दा उत्पादन, मेरे देसै च बने दे समेआन मेरी देआली होर बी भव्य बनाई सकदे न। देआली दे दौरान बिक्री इक बक्खी ते बाकी ब'रे दी बिक्री इक बक्खी होंदी ऐ। साढ़े इत्थै देआली दे समें, ध्यारें दे बेल्ले बिक्री इकदम बधी जंदी ऐ। 100 करोड़ वैक्सीन डोज साढ़े लौह्के-लौह्के दकानदारें, साढ़े लौह्के-लौह्के उद्यमियें, साढ़े रेह्ड़ी-फड़ी आह्लें भ्राएं-भैनें, सभनें आस्तै मेद दी किरण बनियै आई ऐ। साथियो, अज्ज साढ़े सामने अमृत महोत्सव दे संकल्प न, तां ऐसे च साढ़ी एह् कामयाबी असेंगी इक नमां आत्मविश्वास दुआंदी ऐ। अस अज्ज आखी सकने आं जे मुल्ख बड्डे लक्ष्य तय करना ते उ'नेंगी हासल करना बखूबी जानदा ऐ, पर एह्दे लेई असेंगी लगातार सोह्गे रौह्ने दी लोड़ ऐ। असें लापरवाह नेईं होना ऐ। कवच किन्ना गै बधिया होए, कवच किन्ना गै आधुनिक होए, कवच कन्नै सुरक्षा दी पूरी गारंटी होए, तां बी जिसले तगर जंग चलै करदी ऐ, थेहार नेईं सुट्टे जंदे। मेरी गुजारिश ऐ जे असें अपने ध्यारें गी पूरी सतर्कता दे कन्नै गै मनाना ऐ। ते जित्थै तगर मास्क दा सुआल ऐ, कदें-कदें बिंद, पर हून ते डिजाइन दी दुनिया बी मास्क च दाखल होई चुकी दी ऐ। मेरा इन्ना गै आखना ऐ, जि'यां असेंगी बूट पाइयै गै बाह्र जाने दी आदत लग्गी गेदी ऐ, बस उ'आं गै मास्क गी बी इक सैह्ज स्वभाव बनाना गै होग। जि'नेंगी अजें तकर वैक्सीन नेईं लग्गी दी ऐ, ओह् इसी सभनें शा मती तरजीह् देन। जि'नेंगी वैक्सीन लग्गी गेदी ऐ, ओह् दूएं गी प्रेरित करन। मिगी पूरा भरोसा ऐ जे अस सब्भै मिलियै जतन करगे तां कोरोना गी होर तौले र्हाई सकगे। तुसें सभनें गी औने आह्ले ध्यारें दियां इक बारी फ्ही मतियां-मतियां शुभकामनां। मता-मता धन्नवाद।